परी सब हो गई? हाँ, हो गई। अच्छा सुना ना, बोलो तो नहीं कि जब हम बुलाई तबे बाहर आई। हाँ हाँ। और हम कहत रहनी कि हमारे दोस्त लोग ना इतना पढ़ल लिखल नहीं खे, और मुराद भाई अगर कुछ उल्टा पल्टा कह देला ना तो तू बुरा मत मानिया। बुरा ना मानब। असल में उनकर तनी दिमाग खराब बा। रउआ से ढेर। हम बाहर जाता नहीं। कहाँ भी है? परी आवा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। बाहर जा। जी। आवा, बैठा बैठा बेटा बैठा। तो हर बाबूजी के घर कहाँ बा? यही शहर में। बाबूजी, माई, भाई बहन? केहू नहीं खे, बस एगो चाची बाड़िन। तू आंख में देख के बात ना करे लुका। ना मतलब परी, मुराद भाई हमार बड़ भाई के जैसन बाड़न। हम इनकरे टैक्सी चलाइला। ई बहुत कुछ कइले बाड़न हमरा खातिर। हम बताउले रहनी ना। राउर बहुत शुक्रिया। आमिर, तोर किस्मत बहुत बढ़िया बा। ना तो आजकल के समय में कौन लेकी लचा ले, और कौनो लेकी आंख नीचे करके बात ना करे ले। हमार काम खत्म। चलो तनी, तू लोगन से मिले खातिर आइलो नहीं, मिल लेनी। इला। परी शुक्रिया बोला। शुक्रिया। ठीक बा, चला। तोहरा से मिल के बहुत बढ़िया लागल परी। चला तनी। अरे हम इतना खाना बनावले बानी रउआ लोगन। असल में बहुते खाना बनावले बानी, रउआ लोगन बिना खइले चल जाई। तोहरा के देखे आइल रहनी हो, देख लेनी। आमिर, अब सब खाना हम रउए के खियाइब। तू ओकरा चलते एक दिन मर जाइबे आमिर, बर्बाद हो जाइबे। हम ओकर आंख में तोरा अंत देखले बानी। ई हम ना, हमारा एक्सपीरियंस कहता। कौनो भी बड़ा आग एगो छोट कोना से ही शुरू होखेला। ओकरा से बच के रहा। ओकरा पास जाइबा ता तोहरा केहू बचा ना पाई आमिर। शादी मुबारक होखे।